अथे न्हापा ला सकल गुरुपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। थौं झीसं गुलि नं खँ गुबलय्‌निसें थौं तक गुलि नं ज्या याये सल, अथवा नवाये सल, न्यासि जुइ सल, दक्व धाःगु झीगु गुरुपिनिगु हे खः। दक्वसिबें न्हापा ला छिं गुरु नं हे सुरु जुइ, थःगु मांबाः दक्वसिबें तःधंगु गुरु खः। अले व धुंकाः झीत जीवनय् न्ह्याः वनेत थीथी सीपत माः। व सीपत स्यनीपिं गुरुपिं सकसित थौं थ्व हे स्टेजं नं लुमंकानाच्वना। विशेष यानाः ज्यापु विकास कोषं थौं थ्व ज्याझ्वः थौं जक मखु, वर्षौं यंकं हे यानाच्वंगु ज्याझ्वः। अले झीसं त्वाःत्वालय्‌यागु गुरुपिन्त हनेबहःया थ्व जिगु नं छगू भाग्य सौभाग्य रूपं नं कयाच्वनागु दु। गुरुपिंलिसे न्हाचः नं नापं गुरुलिसे नं खँ ल्हानाच्वना। झी बाःपिन्सं, गुरुपिन्सं चाहिँ थःपिंसे नं थःगु त्वाः, अले थःगु त्वालय् मस्तय्त थःपिन्सं सय्‌कातःगु खँ चाहिँ स्यनेमाः धकाः वय्‌कःपिन्सं गबलें नं थः धकाः मधासे थःसे नं च्वय् थःगु त्वाः कयाः चाहिँ ज्या यानादीगु दु। उकिं नं गुरुपिं न्ह्याबलें नं हनाच्वंगु, अले वय्‌कःपिं हनेबहःपिं नं खः। विशेष यानाः येँ महानगरपालिकां नं गुरु हनेगु, त्वाःत हनेगु, त्वाःयागु नायःपिन्त हनेगु ज्याझ्वः नं यानाच्वंगु दु। थौं थ्व ज्याझ्वलय् गुरुपिन्त हनेबलय् झीसं थीथी नखःचखःत हनाच्वनागु दु। नखःचखः हनेबलय् बाजंया पति थःगु हे महत्त्व दु। चाहे व झीसं गुबलय्‌निसें सीबलय् तक थीथी कर्मकाण्ड व थीथी कर्मकाण्डलय् नं बाजं झीत मदय्‌क मगाः। गुबलय्‌निसें सीबलय् तक हे झीसं बाजं माः। अझ झी त्वाःया पति बाजं धायेगु खःसा लसताया इलय् झीसं थीथी नखःचखः पुजा अबलय् नं झीसं बाजं थाइ। अले बाजं बाज्यापिनिगु अथे धाःसा बाःपिनिगु, गुरुपिनिगु चाहिँ बिस्कं हे गुण नं दु। आखः हे च्वये सःसां मसःसां, आखः हे ब्वने सःसां मसःसां, बाजं स्यनीगु पति व ज्ञान चाहिँ नुगलय् तयाः, मनय् तयाः चाहिँ न्हूगु पुस्तायात स्यनीगु धाःगु चाहिँ थ्व दक्व थाय् दइगु पति कला नं मखु। उकिं नं आखः मसःसां नं थःगु पति ज्ञान स्यने फुपिं गुरुपिं धाःगु ला अझ तःमि थें च्वं। उकिं छिकपिन्त हाकनं छकः नमन नं यानाच्वना। गुलि म्युजिक स्कुल्सत दु, म्युजिक स्कुल, संगीत स्यनीगु पति स्कुलतय् लिसे स्वयेगु खःसा नं झी गुरुपिं छुं हिसाबं नं कम मजू। एकाडेमिक हिसाबं नं थ्व स्यनीगु पति खँत चाहिँ अझ गुरुपिंसे नं न्हू पुस्तायात सर्टिफिकेसनया पति महत्त्व नं दु। उकिं नं थ्व थीथी त्वाःत्वालय् पति झीसं एकाडेमिक रूपं नं गय् यानाः डकुमेन्टेसन याये फइ, गुरुपिन्त गुरु झी त्वाःया पति गुरु, एकाडेमिक गुरु नं गय् यानाः जुइ फइ धकाः झी युनिभर्सिटीपिंलिसे नं खँ नं ल्हानाच्वनागु दु। थुकियात शिक्षा ला शिक्षा झीगु पति आखः छेँ धाःगु तःधंगु युनिभर्सिटी हे खः। व युनिभर्सिटी व औपचारिक युनिभर्सिटीत गय् यानाः स्वापू तये फइ धकाः काठमाडौं युनिभर्सिटीलिसे नं खँ जुयाच्वंगु दु, त्रिभुवन युनिभर्सिटीलिसे नं खँ जुयाच्वंगु दु। छुं न छुं इलय् थ्व झीगु पति शिक्षा, थ्व ज्ञान चाहिँ शैक्षिक रूपं नं न्ह्याकेगु लागि नं कुतः जुयाच्वंगु नं छिकपिन्त थौं थ्व